राम राम सा, जय श्री कृष्ण। एक गांव रे मां, मां बेटो हुंदा। मां बेटो हुंदा ना वा भाई वे आपके बेटो मां बड़ी मजूरी करदा, जीमदा ना आपके गुजारो चलावंदा। गुजारो चलावंदा ना वा आपके मां बेटो आप गुजारो चलावंदा, हूँ करते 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 भाई बेटो हुयो मोटियार। बेटो मोटियार हुयो, उनके भाई बण गयो, वा भाई बेटे को रिश्तो करां तो भाई बींदणी लियावां। वा भाई बेटो को रिश्तो कियो, धके ही गरीब घर मिलियो, बींगे एक ही बेटी, आ जेड़ो ही बो मिलियो, ईंगे एक बेटो, बींगे एक बेटी। तो गरीब घर, कोई गरीब घर भाई आपने हेरी करे, नहीं आपने करे। वा भाई परणा पता लियाई, लियाई ना आ भाई के करे, बेटे की मां भाई आपके बेगी उठे, हिनान बड़ा कर, एन जावे पीपली पाणी नान आवे, पीपली की गुदियो कर आवे, एन कबूड़ा ने चुगो देन आवे, पछे आपके इदक मावेगी बातां हुणन आवे। आ भाई इंदल करेन के वा भाई बना आपके बेटे की बहू भाई साल में देख्यो, 6 महीना देख्यो, साल 6 महीना देख्यो। साल 1.5 साल हुयो, उनके कह्यो, थारी माँ थे घर गमा दिनो, मेरी माँ बठे एकली के करे, मेरी माँ ने अठे लियाओ। तो आ बेटे ने कह्यो, भाई बेटो जो आप जो माँ ने हाऊ ने लियायो, हाऊ जी थाने बेटी बुलावे, बठे आई। वा लियायो, वा भाई लियाई आप बेटे हाऊ ले रह्यो, लान बना दी वा। माँ ने आई भाई, हेरिया बेटी के माँ, क्या मेरी हाऊ दे, बेगी उठे हिनान करे, पछे जावे पीपली पाणी नान आवे, पीपली कन घी को दियो करन आवे, पछे जावे जो कबूड़ा ने चुगो देन आवे तो, ले माँ, तू ही आम हेरियो करियो। तो के ओ, वा भाई हम धके धके लगो इदक माओ, इदक मास लागुड़ो ना वा भाई। बींगी माँ तो इदक मास आवे जदी भाई धर्म करे, आप तीन पर इदक मास आवे, बींगी हागी रूटीन में आप डेली कर दी रे, इदक मास हुए तो नहीं हुए तो आप रूटीन पकड़ी ही राखे बात। बियां में बेटी की माँ ने बेटी कह्यो, वा भाई आपकी बात ले जितरी, हाऊ ने कह्यो इन बेटे के जो हाऊ आपकी बेटी दिनो के करियो, हिनान कियो नी, कोई मुंह धोयो नी, एन कोई पीपली पाणी नायो नी, एन कोई घी को दियो करियो नी। भाई बेटी वो बाजरी का आपके दाम बन दिनो ठाठियो ले जाने बाड़े में कोठलियो हो, जो कोठलियो मेल दियो बाड़े में मत आपकी बोरी ढाल नी। बा ले जान के करे बेटी दे जी में कोठलियो में भेळो कर दे धान। बींगे हाऊ तो चुगुड़ दे ना, बींगे हाँ, बेटी की माँ आपके के रे भेळो करे। वा भाई भेळो करबो करी, करबो करी, करबो करी, भाई 4-6 महीना में देखो, अनाज तो भाई घर में 4-6 महीना फोरपड़ वे, तो ही पार हुई, का बोरी लावा, तो ही भाई अनाज तो पार हुई। वा भाई वो पार हुयो, अन के कह्यो, बेटी आप धणी ने कह्यो, बहू, के भाई लाओ, हे पागड़े बाहर बोरी लावणी पड़ी, रोटी काऊं करांला? थारी माँ दे कबूड़ा नाख दे, तो के कोई बात कोनी, ले आओ, सोधा क्यों। वा भाई आप बेटे के आदमी को भाई हेरिया भाई को भूल गयो। हमें हेरिया को इनके बहू के रोटी काऊं करूं? बाजरी लाया कोनी, रोटी काऊं करूं? ना तो माँ है कदनो, ना क्यों ले जा, धर्मन उड़ी, के वा सो ना क्यों बोरी ले आओ। बींगी माँ के दियो भाई गी जो बेटी की माँ गी जो कोठलियो माँ भेळो गिरो बाड़े के माँ, बा बठूं भाई आप 4-5 किलो बाजरी ठाके में ले नहीं। लान के ले बेटा, हूँ बाजरी लाई हूँ, फेर रोटी कर, आप जीमा। तो के तू कठूं लाई माँ, तेरी हाऊ तो घर गमावे, मैं बेटा दे, बाड़े में कोठलियो साया भेळो कियो, ते दिन जो भेळो कियो, कोठलियो ना सिलियो बाड़े माँ, आम तो। तो के वा ठीक है। बहू कह्यो बेटे ने के थारी माँ तो घर गमावे, मेरी माँ देखो, मैं दिन जो बाड़े भेळो कियो, कोठलियो ना तो भरियो ना रोटी करी, जीम्या के, मैंने ठोको के, थारी माँ जो घर गमा दिनो है नी। थारी माँ ने कोई आज राख नहीं, कोई काल राख नहीं। थारी माँ ने हम जा कांकड़ उतार उरो, के इदक माओ है जो बस छोड़ियो। के वा हूँ कारण। तो मन बेटे के मेरी माँ ने ऊपर छोड़, मेरी माँ मेरे माथे उम्र गाली है, दिया देखी है, मन पाल पोस मोटो करियो है। तो के नहीं, थारी माँ छोड़नी पड़ी, मेरो कहणो मानो। तो के वाह भाई, और तो के हूँ कह दियो कि मेरी माँ तो इदक मास नहावण गई है। तो के वाह ठीक है। तो के मेरी माँ की बना, तो के लाओ, घी गुड़ लाओ, जो थारी माँ पेटी साल लाडू कर। तो वाह बेटो भाई घी लायो, गुड़ लायो, गहूं लायो, पीस पीसान भाई दियो। बण के दियो, घी तो माँ नायो नी, पाणी में माँ आप गुड़ गाळ, भी माँ हाऊ के लाडू कर दिना। कर दे आलो, थारी माँ को पेटी भर दी लाडू, ओ थार गादियो, सामान, ए गाबा, थारी माँ ने ले जो बल रत जोतो। जवाब बेटे के माँ क्या इदक मास है, माँ तने हाल इदक मास नहावण ने उतार आऊं बठे जो इदक मां सब नावे तू ही नाई। के वा ठीक है बेटा, बींगे के भक्ति में जीव हो, बींगी मां तो भक्ति में जीव हो। बा तो कहती ठीक है, मेरे तो भगवान की भक्ति है, बठे जाऊं हूं तैयार हूं। वा भाई बेटो आपरे जोर मान बाकी लाडू वाली पेटी मत मेल दी, गाबा मत मेल दिया, ये पाणी घड़ो साल मत मेल दियो, एने आप रथ रवाने कर दिनो। हमें भाई वो रथ रवाने कर दियो, गयो, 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 कां कड़े गयो, बड़ गयो, मां बड़ी गी पीपल बड़ो, बींगे हेठी ले जा, मां ने उतार दी गहरी सियां। के ले मां, हैं अठे नावे है बार मां, इदक मां हो, तो तू इदक मासो करी मां, अठे माळा फेरी, महीनो हुई तने लेवण आ ज्यूं। तेरे वो पाणी पीवणे, तेरे लाडू जीमणे, मां उतर। भाई मां तो आप उतर गई, मां ठा पड़गो के भाई बेटे हूं बहू लड़े, तो आपणे के करना जीवड़ा, आपणे तो माळा फेरनी है, राम का नाम लेणा है, बेटे के दुख नहीं होणो। वा भाई बेटो आपणी मां ने उतार ने उल्टो फिरियो तो बेटे के तो हियो भरीजे, आंहू पड़े, छाती सले, हियो भरीजे। मां कितो मोटो दोरो करे बेटे ने। देखो, पहला 9 महीना कोख में राखे, पछे बीने सूखे में छाणे, आप गीले में सोवे, बीने पाळ पोस कितो मोटो दोरो करे मां, मां की ममता और ही वे। के वा भाई बेटो भाई वो मां ने उतारियो, उल्टो फिरे बीने हियो सले ने हियो भरीजे। के भाई मां के तू रोवे क्यों बेटा? हूं तो मेरी मां भक्ति करूं, हूं तो न्याल होगी नी। बठे वीने की उने हुणूं, किंदी हऊ की हुणूं, किंदी तेरी मां भाई हऊ की हुणूं, किंदी तेरी बहू की हुणूं बेटा। इना हूं किंदी हुणूं कोनी। हूं जाणूं, मेरो भगवान जाणे। राम का माळा फेरूं, मेरे की नी चाहिए। मेरे तो जो भगवान को सब घणो ही है। एन हूं माळा फेरूं ना बैठी हूं बेटा, हूं सुखी हूं, तू सुखी रही। मां भाई आशीर्वाद दे बेटा ने पूरो रवाना कर दियो, बेटा तू घर बस जा, तू सुखी रही, तू रो मत, तेरे भगवान ने सब लीली ले। मां भाई बेटे की ममता जाण आशीर्वाद दे बेटे ने रवाना कर दियो। बेटो आप रवाना हो गयो, एन मां बठे बे गई। हमें बेटो बो बो उरी आयो, विचार सोरियां तकी, के बायां थे ही जाओ? के म्हे बेटे बाई रे जावां इदक मासो नावण ने। तो के भाई मेरी मां ही बैठी है, मेरी मां ने हाथ ले जियो, इदक मासो मेरी मां ही नाई, के ले जावां भाई, तू म्हारा धर्म को भाई है। वा भाई उनको वो तो आप गो सोए जती री। गीन के वे सोए के मां राम राम, के राम राम बेटा, राम राम। के जाओ बेटा? मैं इदक मासो नावण जाऊं। तो बेटा वहीं आलूं? के आलो मां, थारे बेटे कहो मारी मां ने हाथ ले जो, थारो भाई है, मारो धर्म को, जो माने भाई कह जो ते आलो मां। वा भाई बे आप सब सोए ले गई, बिन हाथे ने इदक मासो नवान लाई, पुटिया पर ले नहीं। बठे आई वा बैठी भाई आपके, बेटा बैठो पाणी पियो, ठंडो ठंडो पाणी पायो। भाई बन रोटी करी। के ले बेटा, के लाडू है बेटा, थे ही भोग लगाओ, एन बेटा वही जीम लो, वही इदक मासो ये कौन बोलो? नहीं मां, थारे इदक मासो एक महीनो थे अठे रहो, लाडू हजे कोनी, एन हाथ में घर जाने कहूंगा। नहीं बेटा, घणा ही हजे है, घणा ही भगवान दई आपने, थे ही कौन खोल दो, वही खोल दो, बातां करां आपने, की जे बेटा, थे ही करां। वा भाई बन डोकरी आप सोरियां ठंडो पाणी पा दियो, एन इन लड्डू आपके भोग लगा। बन के बन तो बने गुड़ नी ना, घी ना, बिन तो भगवान की कृपा हुई, मां विष्णु भगवान की पोरो बात भगतनी भगवान की। बिंगे मां तो भाई बिंगे तो है, बन का मीठा मीठा पछे पूछो ही मती। इतना प्रेम का प्याला मीठा भगवान का। तो बिंगे तो रस मिले, ये जो लाडू बन गया, सोरियां भोग लगा, जीम ली, बाणी जीम ली, वा बोई। वा भाई, हमें रोजीने आवे, महीनो हुयो, महीनो हुयो भाई, आप के ठीक है, महीनो अगले ईद में आऊं ढूको, के कहो तो भाई, वे छोरी ने अभी पाणी भाई के कहो भी मांग भाई, महीनो हुयो, पाणी पार हुई गयो। बींगे तो भाई विष्णु भगवान की लीली लहरी, बींगे जी का मकान बन गयो, एन पूरी नगरी बस गई पाए। एन पाणी बठे के करियो, पाणी किंगे घरे लाऊं, पण भाई ऊपर आप खत खोलियो, खोलियो, पर समझ आ गयो ऊपर। बस बड़ो दिनो गंगा माई, तो 700 पालर पाणी पीऊं, बाप के पाणी पिए, स्नान करे, गाबा धोवे, पाए नगरी बस गई। हमें भाई आपके सब लीली लहर बात आई, मऊ ना लियो, बैठी राम का माला फेरे गया, बया, अन धन घणो आपके कोठार भंडार भरुड़ा। वा भाई, महीनो हुयो, 1.5 महीनो हुयो, बेटे कहो, जाऊं भाई, मेरी माँ उड़ी, इंगे तो बेटा कहने लगे, मेरी माँ है, हूँ कुरिंद रोई में उतार ना आयो, कुकर है मेरी माँ, हूँ जाऊँ तो भाई। हमें बेटो बठे होदण आयो तो भाई, उन्ने फिरे, उन्ने फिरे, उन्ने फिरे। अम्बर तो नगरी बस नी, लादे कठे माँ। माँ लादी नी। के कणी था माँ के भाई तू अठे फिरे के होदे? तो के हूँ भाई होदूं मेरी माँ ही, इदक मासो नहावण आई ही। एन अठे हूँ उतार गयो एडी भी भाई ही पीपल में बड़ दी एडी। तो के भाई वो बदे वो बड़ बा पीपली, वो तेरी माँ मकान। बा तेरी माँ मांई है, एन आ नगरी बसगी बाई, अठे तने कठे लादे। वा गियो माँ, के माँ आई, ए मेरो बेटो आयो। वा बेटा ने रोटी घाती, वो जीम्यो। के माँ, हूँ तने लेवण आयो हूँ। तो के नहीं बेटा, हूँ नहीं हालूँ, हूँ मेरे बैठी हूँ अठे बेटा, हूँ मेरे बैठी हूँ, राम री माला फेरूँ हूँ, तू सुखी रही बेटा, तेरे भगवान रे आशीर्वाद साथ में सुखी रही। तो वाह माँ, तो ही भाई बेटे ने तो हियो भरीजे, आंहू पड़े, छाती सले, के बेटा रोवे क्यों? मेरे तो है बात कोई दुख है, तू क्यों दुखी वे? वा भाई हूँ ढूको के माँ भाई नी हीरा पन्ना गांठड़ी बांध, ले बेटा तू ही ले जे जाऊँ दा गांठड़ी हीरा पन्ना की बांध दी, तो बेटो ले रवाना हो गयो बूढ़ो। और रवाना हो गयो, घर गयो, के ले, आ मेरी माँ दिना माँ मैं। हैं? हीरा पन्ना, थारी माँ दिना? तो हम के भाई, एक माँ सो आवे ना मेरी, थारी माँ ने लियो घरे, मेरी माँ ने बठे बैठा ना हो। तो के ठीक है, लाऊं के। वाह भाई, एक माँ सो जागो ढूको भी पहला के मेरी माँ ने अमी, थारी माँ ने लेवो ने, मेरी माँ ने बठे बैठा ना हो। तो वाह ठीक है, बेटो गयो के थारी पहला माँ थारी ने ना। वाह भाई, बेटो गयो माँ, तो हूँ तने लेवण आयो हूँ। तो वो घर पधारो, इदक मासो नहाई लियो, घर पधारो। वाह भाई, माँ ने आप ले रह्यो। हूँ थे पटाओ जी, तो गाँव का ने भेळा कर ले हूँ, मेरी हऊ आवे इदक मासो नहान। जो बधान ले थारी माँ ने घर के माँ। वाह ठीक है। बेटो भाई आ माँ ने रथ माथे बैणा ले न आयो, बैण खोर के गयो लारे, बैंड बाजा बाजे, ढोल नगारा बाजे, आई लेन, लेन आयो, हीरा पन्ना डोकरी तो आपके गाडो भरन लेन आई हाथी। वाह भाई, आप माँ गाँव वाला में गयो भेळा न आई है, भाई, आई है, इदक मासो नहान आई है, भाई, इदक मासो नहान आई है, बधान घर में लीवी, लाड कोड करियो, घर में लीवी। हमें भाई के मेरी माँ ने लाओ, लाडू बनावा ने, इदक मासो लागण आलो, मेरी माँ ने उतार लाओ। वाह भाई, वो आ गोळ घी गऊँ ला दिना। बना आप मांग भाई, मांग बे हऊ तो कोरो घी ना कोन पाणी में हांदिया। एन मांग पाणी नान गीलो गीलो घा दे पेटी भर दीनी, घड़ो भर दियो पाणी, उन गाबा मेल दिया, लो, लो, मेरी माँ ने उतार ना हटके। के वाह भाई, आप ले जतो रियो। पण जणी मेरी माँ तो धर्मणी, तेरी माँ तो इंदले, पण कोई बात कोनी भाई, हूँ कान को मेरे जवान ले बू गयो। फूट गयो, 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 भी हाल गयो, भाई फूट गयो, नी तो बठे कोई नगरी नी बा, की नी, वो दिन पगे धर्म हो भी मांगे। बठे कोई नगरी नी, की नी, वा भाई डिगो, डिगी पीपल वो बड़ने गिरूं, बठे तो मासा वो लो, अठे उतर जो मेरी माँ अठे इदक मासो नहायो, थे अठे इदक मासो नहाय लो। वाह भाई, ये डोकरी उतर गई, एन आप बेड़ हो पाओ, सोट पूरो रवाना हो गयो। हमें धके भाई फूट गयो, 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 उनके चार सोरियां बड़े मिली हमें। के भाई, थे ही जाओ, मैं इदक मासो नहावण जावां भाई रे। तो के मेरे हऊ ने उतार ना आयो हूँ, बठे बड़ले की पीपली टी, मेरी हऊ ने इदक मासो हाथ नवायो। तो के ले जा भाई, कोई बात कोनी, तुम्हारा धर्म भाई है। माने के बाहर लाग ले जा भाई रे, मैं मारी माँ, थार माँ है जड़ी मारी माँ है। आऊँ कर सोरे निकल गई, बठे जाके माँ राम राम हो, कुण मरो हो, अंडा कटो आई हो, मेरी नींद खराब करो। वाह कर ले सोरे रात। तो के माँ, इदक मासो नहावण जाओ, नहावड़ी है इदक मासो, थे जाओ, थे नहीं हो। वाह क्यों मैं सोरे कन बुई गई। वा गई, गई भाई, नहा धोन बे पुटी आई, पुटी आई के पियास लगी बेन बेन तो ई माँ कन पानी पीला आपा ठंडो मटको पड़ी। के माँ, माने पानी पाओ कइयो, कटु आई हो, घड़ी के माँ राम राम, घड़ी के माँ पानी पाओ, घड़ी के माँ माँ नहाओ। पानी मेरे कन कटे है, तो ये मेरे पानी हूँ के पीऊँ, एक महीनो हो जाऊँ मेरे तो। हूँ तो कोई न पाऊँ, कोई बात, बुझ। वाह भाई, आप सोरे रवाना हो गई। ए भाई, बा माँ सा थक रही। आ तो भाई, की जवाब दे, कोई नहीं, पण कोई बात कोनी भाई, भक्ति है जड़ी शक्ति है आपकी। कोई भाव भक्ति है, कोई में नहीं वे, वा ठीक है। मैं आप छोरियां एक महीनो नाऊं जाऊं दी, आऊं दी भाई, बा के करियो। लाडू अजे लाडू जीमी, दादी नो यो पानी घड़े को नूट गयो। घड़े को पानी नूट गयो न मरते। ठीक है, माठो पानी नूट गयो, पानी नी, ना मैं के करूं, के नी करूं। के वा भाई, मैं how को बस बेटे मांगे पगे धर्म को नाड़ियो, बट भाई गीलो को पानी साबल सिलके। ना कादो गीलो पानी साबल सिलके। के वा बा बट की जन जन उमेर बटू घड़ो भर ले। भाई बा बिन माँ घड़ो भरने आटी लड़ी, एन की गद्दी बन गई। पाप हो बस माँ गद्दी बन गई। वा गद्दी बन गई कि मैं गद्दी बन गई, मैं गद्दी बन गई, मैं गद्दी बन गई, बा करे। कांदली तोरी पग में दावणो, एन हाड़ो रह्यो गल में, अने गधी बणगी बाप करे, मैं गधी बणगी, मैं गधी बणगी, मैं गधी बणगी, मैं गधी बणगी करे। वाह भाई, वो इदक मासो महीनो उतरियो, अन के बस हऊ भी बहू के तो खुलखुल, जाणे मेरी हऊ हीरा पन्ना लेन आई है इंदल गाड़ी भर, तो मेरे माँ ही गाड़ी भर लेन आई। तो हमें इदक मास उतर गयो, इदक मास उतर गयो, जाओ, मेरी माँ ने लेन आओ। मेरी माँ ही बेटा महीनो होयो, इदक मास ना लियो ना, मेरी माँ ने लेन आओ। थे आओ जी तो वही गाँव का भेळा ढोल नगारा क्यूड़ा राखूं, गाँव का भेळा कर लेऊं, मेरी माँ इदक मासो नान आई है, बधान मेरी माँ ने घर में ले आ। थारी माँ ने बधे जी, मेरी माँ ने बधान ले आ, तो थे जाओ मेरी माँ ने लेन आओ, जो हूँ ही आऊँ, भेळा कर दे, हूँ बधान घर में ले आ माँ ने। तो वाह ठीक है, हूँ जाऊँ। वाह भाई बेटो गयो, बेटे के मन में तो भाई मेरी माँ तो धर्मणी, आ तो डोकरी ना नी करदी नी, लप कबूड़ा चुगो ही देंदी नी, पीपली पाणी कदी नायो नी, राम रो नाम कदी डोकरी लियो नी। तो भाई आ डोकरी काऊं धर्म बणी, काऊं इने विष्णु भगवान तूठी, लक्ष्मी जी तूठी, यश माता तूठी, काऊं इने भाई देखो तूठी 12 मासो, काऊं इने भाई इदक माओ तूठी, पण ठीक है, इनी ईर्ष्या पूरी करूं। वाह भाई, वो बठूं गयो अनके जाके वो उने जाके बठे की नी, जाके उने एक जी वो थोड़ो बठे साबल पाणी वो बा गधी बण गई, गधी के बाद थोड़ी देर बोली, मैं गधी बण गई, मैं गधी बण गई। वो जाके उनका बाहर है तो आई, है तो मेरी हऊ आई, आ काले दे दाणो आ गयो, हाड़ो गळ में आ गयो, आ गधी बण गई। मेरी माँ तो धर्मण आई, पापण तो बणे काऊं। वाह भाई, बण आपणी रथ के लारे की गधी ने बांध, बंधने हूँ, अने खांस में करी हरी घसीट दी, घसीट दो, आ घर ले गयो। हमें गयो न भाई बाप गाँव घेर भेळो कर दीनो, ठम ठोर। जणा में मेरी माँ आवे, बताऊँ, हऊ ही भाई, बीमो को डलो भाई, माँ, माँ आवे, अन बा हऊ ही। जो वो बा भाई गाँव घेर भेळो कियो, मेरी माँ इदक मासो नान आवे, बताऊँ ले, मेरी माँ इदक मासो भाई आ नान आवे, बताऊँ आओ, बताऊँ आओ, गाँव घेर भेळो कर दियो, ठम ठोर। अन भाई अम बा आई। वो लेन आयो अन के भाई, के मेरी माँ ने लाए कोनी? के आ तेरी माँ है, कोण है? आ तेरे के? आ तो गधी है, मेरी माँ को करे? तो के देख तेरो हाथ काली डोली पैर हाथ काली नाड़ो बण लावड़ो तेरी माँ जिद बोली, मैं गधी बण गई, मैं गधी बण गई। तो के हमें? तो के भाई ओ, आज तो मेरी माँ आई कोनी, मेरी माँ आई पगड़े, तो पगड़े थाने बुलाऊं, इदक मासो नान मेरी माँ पगड़े आई, बधाऊं पगड़े आयो, आज तो भाई ओ मेरी माँ तो आई कोनी, हैं ते पुठा जता रो। वाह भाई, हैं गाँव ने पुठो इधर गयो, गाँव तो आप भी करबो कि भाई आई दोरी है ना, बाने कहता कि माँ गधी बण गई ना, आई नहीं बणोड़ी। तो वा भी माँ ने खोयो कि मैं गधी बण गई, मैं गधी बण गई, मैं गधी बण गई, बा बोले। हमें बा दौड़िए, दौड़िए की कोई भाई संत महाराज कने, गुरु जी कने, कोई महात्मा कने जान गयो, महात्मा का मेरी हऊ तो एड़ी इधर में नावण गयो, तो भाई हीरा पन्ना जवारा लेन आई। मेरी माँ भी इदक मासो नावण ने, मेरी माँ गधी कुकर बणी? तो के भाई देख, तेरी हऊ तो 5-1.25 पोर अंदर हुए ना उठे, 5 बजिया भगवान हुई, 5 बजिया टाइम हुए, 1.25 पोर अंदर हुए तेरी माँ उठे। बस हिनान करे, पीपली पाणी नावे, कबूड़ा ने चुगो दे, घी को दियो करे, कहानी सुणे। तेरी माँ तो कदी जिंदगी में हिनान कियो नी, पीपली पाणी तेरी माँ नायो नी, भाई कोई घी को दियो करियो नी, कदी कहानी सुणी नी, इदक माँ तेरी माँ कौन नायो भाई? तेरी माँ ते माडे गधे सड़ी, तो माँ तेरी गधे सड़ी कोनी, तेरी माँ है धर्मण, तेरी हऊ है धर्मण, तेरी माँ है पापण, तो पापण तो भाई गधी बणी। तो अमे के करणो, मेरी माँ ने लुगाई बणावणी, महाराज, आप वे जी करो, मने भगत, मने दो शिक्षा, तो बिन करा। की मेरी माँ हऊ वे, तो मने उपाय बताओ। तो एक बात है, तेरी हऊ हिनान करे है, वो हिनान वालो पाणी जावे है, बी वो तेरी माँ ने हिनान करावे, तो तेरी माँ को लुगाई बण जे, बण जे, हाँ। तो ओ तो हूँ कर लूँ, कर लेंगे जा। हेरिया भी आदमी बूझ नहीं, हेरिया बेगी उठी भाई, भाजो 20-25 किलो को बाल्टो भर, बाथरूम में, कपड़ा में, माँ, थे हिनान कर लो, लो। तो भाई, हऊ होचूं, भाऊ, कदी जिंदगी के माय मने बाल्टी भरन को दी नी, कदी ऊनी कह्यो, माँ, हिनान कर लो। आज मेरी हऊ भाई, बहू इतनी के मेरी भीड़ पड़ी है, जो मने हिनान करनी बाल्टी भर दिनो है, हिनान करो, कपड़ा मेले बाथरूम में, कोई बात कोनी भाई, शक्ति है जड़ी भक्ति है। आमो के लियो, आमे विष्णु भगवान लक्ष्मी जी साथ में है। तो भाई इदक माओ नावा, आप अखबार माशु नावा, इदक माओ नावा। एन भाई करा, तो भाई कोई बात कोनी। बा जान भाई हिनान को भी मांग ओला ना पाइप और दबे फिर दे रहे हो। एन हिनान करे भाई आपके खाबड़ो बनाओ, भिरा के मान वो पानी आपके हऊ हिनान को पानी वो गिर के माथे पूरे। गयो उनके बा हिनान कर हऊ बाहर ले गई, झट दलानी पग नी धर्म, बा पोटी लुगाई बण गई। लुगाई बणी तो बा पोटी है जेड़ी जेड़ी बणी, के बा के भाई इदक मासो नावे, मेरी हऊ ने तूठे, जेड़ा सकल भगवान ने तूठ्यो, मेरी माँ ने रूठ्या, जेड़ा के किने मती रूठ्यो। बा बहू बोली इंदर। तो भाई राम राम सा, जय श्री कृष्णा। इतनी बार सकल भगवान ने तूठे, माँ हऊ ने तूठ्या, जो सकल भगवान ने तूठ्यो, किने मत रूठ्यो। इतो नावे भाई ओ 12 मासो, अधिक मावो नावे, सबने तूठे। नुआ हो, मारे चैनल में जुड़जो, बटन दबाईजो। धन्यवाद। कोई।